হ'লে না। জহাৰ, স্বাগতম কৰোঁ है आदिवासी न्यूज़ टीवी में। মই বৰ্তমান এখন আইকে উপস্থিত হৈ যায় নামৰূপ में। আৰু নামৰূপ যিহেতু आदिवासी छात्र सन्था के दिए से যেহেতু हमने देखे पाती हिया मिशन बसुंधरा 2 के लेके সজাগতা সভা চলতে আর আদিবাসী বাঁচাও যেটা স্লোগান দে रहे সেটাকে लेके রক্ষা করে খাतिर আজ हमने देखे पाती मिशन बसुंधरा 2 के 3 के लेके আজ সজাগতা সঙ্গে অনলাইন के भी কিছুমান কাম চলতে। আর এটা আদিবাসী ছাত্র সন্থা के দিকে से একটা ভাল 3 के बारे से নাই জানেন সবিনকে কোনো বলবেন। सबसे पहले तो मैं धन्यवाद देम डिब्रूगढ़ जिला समिति यूजी के सेक्रेटरी पल्लव पहाड़िया, प्रेसिडेंट निपेन मुंडा के और उकर जेटा टीम है वो टीम मन के धन्यवाद देम, काहे कि इतना बढ़िया एक प्रोग्राम कर रहा है और बहुत आदमी आए रहे और आदमी मन मोके अलग अलग बहुत बेनिफिट भी पालन, काहे कि सर्कल ऑफिस से भी एसके आए रहे नाहरकटिया सर्कल से, तो बहुत ভাল लगलक कि आदमी मन माने face to face बात करके अपन क्वेश्चन आंसर मन के पालन। तो और एक हमरे मैसेज दिली आदमी मन के, आगा যদি आदमी मन आवाज हेन ओलाय के होले उसब 27 के भीतरे हमरे आसाम में विवादित जमीन छोड़ के जे सब नॉर्मल है ने उत्तराधिकारी नामजारी 180 मियादी बा बंटवारा करे के बहुत काम है, तो वो काम हमरे माने যদি आदि मन ओलाय 27 के भीतरे हमरे आसाम में आदिवासी मन कर माटी कर समस्या खत्म करवे बोल के हमरे माने टारगेट एक ठुले ही, तो ओहे टकर प्लान कर भीतरे ई आज कर प्रोग्राम ठू रहे जे आदि मन ओलाय आवा हमरे मदद कर ले कहा थी। आज जितना भी हमरे हियाँ रहली गवर्नमेंट कर RTPS कर हो, RTPS के जखन सुविधा है और वसुंधरा 3.0 कर जेटा सुविधा है, 2.0 में जेटा माने रिजेक्ट हो रहे हैं वो केस मन का हमरा भाल से बता ली। और देखा था हियाँ ऑनलाइन का सुविधा भी है, जैसे रिजेक्शन हो सबके कास्ट सर्टिफिकेट लगल सबके, तो मुठते माटी के जेखिनी प्रयोजन है आदि मन के हमरे 60% हमरे बात बता ली और आशा करा थे कि आज बता ली हमरे के नेक्स्ट रिजल्ट लगे और हमरे काम में होखाय कर ले हमरे पूरा टीम राजी है जहाँ भी हकाल। আমি ছোট একটা কোয়েশ্চেন করব, যেহেতু আমি দেখে পাতি ঝাড়খণ্ড সরকার ইতিমধ্যে ঝাড়খণ্ড গঠন হয়ে গেলে, जहाँ हेमंत सोरेन डांगरिया हुआ एक बार फिर से मुख्यमंत्री हो है, लेकिन हमने देखे पाली जे समय में यहाँ के भी मुख्यमंत्री हमनी के हेमंत विश्व शर्मा डांगरिया जाके हुआ কিছুমান প্রচার উচার চালাই রে, लेकिन সবেন যেটা জিতা লগে লগে এখন যেহেতু একটা এরকম কমিটি গঠন করে যে হিয়াকের আসামকের আদিবাসী সবকের খাতিরে একটা টিম আউই যে হিয়াকের আদিবাসী সবকে এখন তকলে এসটি কি ले प्रदान करल नहीं है की हेरिया है प्रथम एक पदक्षेप ले, तो उनके मुख से थोड़ा जानकारी ले। सबसे पहले तो माने दुई मुख काजिया हुआर पिছত माने कारोबार फायदा है उस टाइप का एक बात है, तो दुईजन झगड़ा लाके फायदा तो आदिवासी का डेफिनेटली है, काहे कि जेठू हेमंत सोरेन डांगोरिया भी जेटा कहा था कि आसाम कर आदिवासी मन का कंडीशन में है और हमने देखे पात ही गवर्नमेंट जितना भी काम कर ले भी बहुत ही काम है जो सब बेसिक ने दरकारी बहुत दरकारी যেরকম মাটি করে बात कहबई বা एमरेगा आसनी आज माने हमार नाम आदिम मन सिर्फ नाम में आहन किंतु अकाउंट कर पैसाटा ढुकेल किंतु पाइन बेलेग मन, तो उरकम आरो बहुत बेया कंडीशन भी है आदिम मन कर। तो हेमंत सोरेन के भी धन्यवाद देबै कि उ आए के हियाँ एक कमिटी बना थे जे कमिटी के जरिए हमार जे सब प्रॉब्लम है प्रॉब्लम कर एक रिपोर्ट एक ओलाई और रिपोर्ट के ऊपर एक जे भी काम होय भाल होय। और हेमंत विश्व शर्मा एखन एसटी के जेटा बात कहबई तो 2019 में जेटा बिल पास हो रहे SC ST 3621 SC ST के हो रहे, तो उटा कर चेयरमैन खुद हिमंत विश्व शर्मा है के, किंतु वो चेयरमैन हो के आज 2019 के पीछे आज तक रिपोर्ट भेजल रखे दिल्ली गवर्नमेंट के, যদি ओकर रिपोर्ट भेजते ना तो आज निश्चय किबा ना किबा एक पदक्षेप ओलाया तक माने रिजल्ट ओलाया तक, किंतु आज के डेट में माने 2019 के जेटा रिपोर्ट रहे हुआ कर हुआ है, तो हमरे आशा करेल कि हेमंत सोरेन कर उ पदक्षेप के जरिए तो निश्चय हमारे लिए किबा लाभ हो पारे। तो उनके संगठन दिके से कोनो बोलबानी कि हेमंत सोरेन के गवर्नमेंट हमरे विशेष करके धन्यवाद देल कि उ इनिशिएटिव ले है फर्स्ट टाइम माने बाहर कर एक जन मंत्री एक जन ने सीएम एक जन जे आसाम के आदिवासी मन ले माने ओपनली मुख खोला था कि मोर आदि मन हुआ है मोर सबले काम करे जात हूँ, तो धन्यवाद देती हेमंत सोरेन डांगरिया के। और यदि यहाँ आवी तो निश्चय हमरे लोग करबो ओके, कहे कि एक बड़का स्टेप ले है और हमरे के भी माने जेटा प्रॉब्लम है प्रॉब्लम मन के बताए के लिए हमरे के चांस पाबो। धन्यवाद देती मुई। हमनी के एकता जेहेतु গ্রুপের যেহেতু সম্পাদক ডাঙরিয়াকে আজ যেহেতু এই যেটা বসুন্ধরা 3 যেটা কার্যসূচি তনি ले रहा আর হিয়া আদমি সবকের মতামত তনি কিরকম? बहुत बहुत धन्यवाद तोनी के देथी तोनी आवा करम से। और हमनी के যেটা আজি হিয়া के একতা আর একতাটা মে যেটা লাগলোই যে বছর মানে যেটা 1947 से ওয়ার আগে से भी যেটা রাজত্ব করল আমাদের এই মাটি ভোগ দখল করে থাকা খায় থাকা আমাদের আদিবাসী একসা মানুষে আজি তক भी আমাদের মাটি के মেয়াদি নাই হয়। তো কি কি সমস্যা মানে এই সমস্যাগিলাকের বিষয় লেগে আজি हमनी স্পষ্টভাবে গম পালি। আর বিশেষকে हमनी के কথা হয়ে গেলে যে हमनी के একতা নাই হওয়া আর শিক্ষা নাই হওয়া কারণ সে हमनी के মানুষগুলা মাটিগিলা মেয়াদি করে নাই পারতেন। তো বিশেষ বাত তো এটাই হলো আর সজাগতা নাই নাই থকা কারণ সে নাই তো हमनी के বীর পুরুষগুলা যেটা নিজের জীবনগুলা ত্যাগ করকে हमनी के মাটিগুলাকে বাঁচায় রাখলেন ওদেরকে हमनी বহুত ধন্যবাদ করতি। কিন্তু हमनी के একতা নাই হওয়া কারণ সে এইটা প্রবলেমটা আমাদের আওয়াতে। কিন্তু আজকের এই বসুন্ধরা 3 में যেটা हमनी के আজ সজাগতা সভা হলো এই সজাগতা সভা में আজ हमनी के স্পষ্টভাবে সে हमनी গম পালি যে हमनी के আজ কামটা সম্পূর্ণ হয় ওই বলকে मैं समाप्त कर। धन्यवाद देथी। हमनी के बीच में और भी है जिला समिति के বিষয়ববীয়া তো উনি সে জানকারি লব যে রাইজের যেটা মতামত বা রাইজের কারণে যেটা সুবিধা তনি কইরা আছে অনলাইন সুবিধা भी আমি করে দেয়া আর তো টোটালি जितना भी কার্যসূচিটা টোটালি আদিবাসী ছাত্র সন্থা এখন বর্তমান নেতৃত্ব লইকে কামটা করতে। তো বাকি রাজ্যে সে যেহেতু কোনো রাজ্যে এরকম কোনো অসুবিধা নাই পাওক যার কারণে এরকম সুবিধাগুলা তনি কইরা যে সব भी এই বস্তুটাকে নাই জানেন সবেনকে কোনো বলবা নি? सबसे पहले जोहार जाना थी हमरे के न्यूज़ के द्वारा हमने के जितना ही आदिवासी जात के लगिन हमने जे आज बस्कोबाड़ी गांव तथा नामरूप चा बागीचा के अंतर्गत में हमने के এই গাঁওটা পাড়েলা। আর বেশিকে हमने বলে গেলে সে আজ हमने जोनटा এই प्रोग्रामটা लेवाई গেলে आदिवासी छात्र हंता आशा के तरफ से और हमने चाहत थी कि हमने के आदिवासी के सहाय न के करी सहाय करने वाला आदिवासी निकले के लगी। वैसे हमने सोच के हमने के जितना यहाँ बस्कोबाड़ी के अंतर्गत संगे और नामरूप बाकी राज्य के संगे हमने 20टा मान गांव के हमने हामोरी लेके आज हमने यहाँ सजागता अवेयरनेस के प्रोग्राम एक राखी और एहे लगन रखली कि हमने के এই অঞ্চলটাকে মাটি বাড়ি প্রায় আদিবাসীগুলাকে মাটি বাড়িগুলা এখনও নামজারি বা আবন্টন বা মেয়াদি বা কোনো भी এরকম সুবিধাজনক মানে কামগুলা করে লাগেন সব নাই পারে না। तो हमने सोचा थी कि वो सब एक बार कर रहन और कर के 2.0 में ओकर में बहुत आदमी मन के माने रिजेक्ट होले रिजेक्ट होय के पासे और आदमी मन के आशा और भरोसाटा उठ गेलक। तो हमने ओटा भरोसाटाके देख लगिन और आशाटाके आगुआई के हमने सबके हाहक देख लगिन आज के प्रोग्रामटाके रखली। और हमने सोचा थी कि आज के प्रोग्राम में बहुत खिनी हमने सफल रूपायन होए के जाई और कामगुला सफल पाबे बोल के आशा है। और विशेष करके हमने के जे सब एकत्रित गुट के हमने के केंद्रीय समिति বিষয়ববীয়াগুলা हमने के जी उत्साहित এই भाषण में बुझाए के हमने के राइज के जानालेन और सभी को एकर में बुझ पालेन बोल के हमने आशा करो थी। और हमने जे आज इस प्रोग्राम के लगिन जितना ही हमने के जी आयोजन रहे हमने के प्रोग्राम के लगिन और संगे हमने सोच रही कि हमने के यहाँ जोनटा आयोजन कराती हमने के आदमी गुला के सुविधा पाए के लगिन हमने ऑनलाइन फैसिलिटीज जितना है हमने के धर ले कास्ट सर्टिफिकेट और एप्लीकेशन रिव्यूज और संग में हमने देख पाते हमने के जमाबंदी के जे सब ऑनलाइन में सब अपलोड करके निकला पारबेन और ई खाजना के व्यवस्था रजिस्ट्रेशन करे के लगिन हमने के ई व्यवस्था आज के এই কার্যসূচি में राखी। और आशा करती हमने आज এটা हमने के बृहत्तम आदिवासी गुला के बहुत दुख के बात आज हमने यहाँ मन के बुझाए के बा समझाए के जोनटा सबके दुख दर्द गुला थोड़ा সমাপ্ত বা শান্ত হয় বলকে আশা हमने के রাখি। যেহেতু এটা পদক্ষেপ প্রথমিক পদক্ষেপ বা ইয়ার আগো হয় বা আরো কাহু হয় বাকি है নাকি যে সব ভিউয়ার্স हमनी के देखी হয়তো ওই जगह में जाके सबेन भी এই সুবিধাটা लेके जरूर चाहिए। हमने चाहती हमने के गोटे आसाम में जितना ही आदिवासी हैं सब जगह যাতে अवेयरनेसটা হয় লাগে। और अवेयरनेस করে के हमने के সীমাবদ্ধ যেরকম মিশন বলে সেটা সীমাবদ্ধ। সীমাবদ্ধতা হৈ গ'লে हमनी के এখন 20 अक्टूबर से शुरू करके এখন 31 दिसंबर तक फिर समय में दे है और उस সময়টা हमनी के विशेष करके आधा पर्सनली उकली गेलक और ओकर उकली जाकर पीछे हमनी के आदमी गेला हो पारे समय पाবেন না পাবেন ओकर लागेन हमनी के प्राय এখন बेसी के सजागता के संगे हमनी के काम करे के जरूरत है। और काम करे के लागेन हमनी के जी सब पढ़ा होना युवक युवती हैं, पढ़ा होना हमनी के माँ बाप हैं, पढ़ा होना हमनी के जी सब गण्यमान्य व्यक्ति हैं, वो सब के द्वारा हमनी के आदिवासी समाज गला के आगुआए लगे के लागेन हमनी के दिके से आह्वान और आसरा राখিলা। ধন্যবাদ দেথি। মই জাস্ট খালি টুকুটা এহেটা জানে খুঁজতি যে এই যেটা চিজ আজ হিয়া হলে বস্কবাড়ি মে যেটা তোহনি কার্যসূচী লেরা, এই কার্যসূচীটা আরো পরবর্তী समय में बेलेग कोनो को प्लेस তোহনি ঠিক কই रहा নেকি যে হই তাকি हमनी के आदमी सब जाके हुआ अप्लाई বা এই সুবিধাটা ले। साइडे खड़ा थाक रेडी। যেহেতু আরো ভি हमनी देखे पाथी এখনো টেকনিশিয়ান যে সব মানে কম্পিউটার দ্বারা মানে কামগিলা করতে আহে ইতিমধ্যে আৰু বহুত মানুষ রহে ভি, কিন্তু মোর एक्चुअली हमनी के टीम आई गले थोड़ा देरी हो गई, যার কারণে হয়তো हमनी পৌঁছাই নাই পারলি, जितना পারি সেটা দেখাই গেলে চেষ্টা করती। हमनी के बीच में একজন টেকনিশিয়ান भाई है, ओकर नाम थोड़ा जानबे। मोर नाम श्री लेनार्ड सोरेन लगे। तो जेहेतु आज हमनी टेक्नीशियन डिपार्टमेंट में बैठी, तो आज हमनी काम करे के लिए बहुत खुशी हो ही और बहुत जन के काम तो निकल जाए है। लेकिन आज जेहेतु हमनी आज के काम जोनटा भाग भाग ले है, এটা হলে मोर दायित्व में रहे कास्ट सर्टिफिकेट के एप्लीकेशन के। तो बहुत जेहेतु मती बाड़ी के वसुंधरा 3 में अप्लाई करे खातिर माने कास्ट सर्टिफिकेट बहुत प्रयोजन होते और जेहेतु वसुंधरा 2.0 में जे सब अप्लाई कर रहे मेन रीजन टा कास्ट सर्टिफिकेट के खातिर रिजेक्ट हो है। तो वह लगे माने बहुत आज आए रहे जे और मेजोरिटी माने आज कास्ट सर्टिफिकेट के एप्लीकेशन टा हो है। আৰু यहाँ की विभाग है वर्तमान जे सब काम करते हैं? যেহেতু हमनी आज यानी कि सांगमान आहेन सब बोइट आहेन जे এসব ভাগ ভাগ মানে हमनी के এটা कास्ट सर्टिफिकेट के भाग लगे, এটা रिव्यू एप्लीकेशन के लगे और যেহেতু ई खजाना रजिस्ट्रेशन और जमाबंदी निकला देते माने ओगला के कामटा होले यार। ठीक है, कैसा लागले है যেহেতু इतना आदमी आए के यहाँ कामटा कराले আর ओपनली এরকম বইটে তুমি কামটা করলা, মনের অনুভব? तो आज के जोनटा काम करली जोटा हमनी के मन में बहुत खुशी लगलक जे भी आदमी हमनी के आदिवासी आयो बाबा निकल के आए रहे, तो हमनी उ सबके खातिर सुविधा दे रही, तो उ सबके काम काज करके लगे माने हमनी के बहुत खुशी लगलक। और जेहेतु आगंतुक दिन में हमनी के जेरकम हमनी सुविधा कर दे ओरकम में निकल के आले आरो हमनी बहुत खुशी से काम कर देवे बोल के आसरा है यार। ধন্যবাদ দিদি। দিদি সে থোড়া বাতচিত করবো। তনি যেটা বলত রहा টুকুনটা এদিকে I গেলে ঠিক হইল নাকি, লাইটটা ওদিকে আহে। তো তনি যেটা बोलला जे बहुत रकम आदमी यहाँ रहे, হয়তো बहुत लंबा चौड़ा लाइन भी रहे शायद, फिर भी तनी थोड़ा लेट हो गेला আর যার খাতির এখন তনিকে পাহি বানু। তো সমস্যা গিলা কি কি হত রহে আর আইজ যেহেতু এইসব সুবিধা করে দিবল बाद में তহনিকের মন के फीलिंगটা थोड़ा? নমস্কাৰ, জয় জহাৰ। মোৰ নাম লাগে শ্ৰীমতী মাজেৰলা মল। मैं बस्कोबाड़ी के बाकिंदाई लगो। तो आज हमनी के गांव में जोनटा नाकि हमनी के हियाँ प्रोग्राम हो गई, ये प्रोग्राम में बहुत 20टा गांव के आयो आबा सब भाई दादा सब दीदी सब आए रहन और आई के मैंने हियाँ जिगला एखन कंप्यूटर विभाग के काम गिला केकर कास्ट सर्टिफिकेट और जमाबंदी তাৰপিছে খাজানা ऑनलाइन रजिस्ट्रेशन गिला हो गई और बहुत संख्या में हियाँ आदमी भीड़ रहन, बहुत लंबा लाइन रहन और सब सिजिल भावे एकजन एकजन करके मैंने काम गिला हो गई और बहुत हियाँ कम से कम मैंने एखान 75% मान काम हो आवत है और होयो गेलै और बाकी एखान हमनी मैं एखन तक से हियाँ रखल हँ, हमने लाइन में मैं सबसे लास्ट रह, तो एखन तक से मैं आहाँ और मयो दे हँ कास्ट सर्टिफिकेट के अप्लाई करे के लिए और एखन ई खाजाना केरो अप्लाई हो गेलै আর যে এখন মন में केरको लागत যেহেতু এটা রহেল না নিজের বস্তুটা भी নিজের রকম নাই रहे, लेकिन आज अप्लाई करल बाद में তখন তনিকের মন केर बात। आज जनता निके हमनी एखन खेती के सीजनो लागे और ई खेती के सीजन के बीच में भी जनता प्रोग्राम आज रखलेन। आज हमनी के छात्र हंता जुब भाई गिला सब और इतना प्रोग्राम गिला आयोजन करलेन, तो हमनी के बहुत भल लागत है जे हमनी जे ई सुविधाटा आज हमनी के गांव में पाली जे बहुत खुशी लागत है और ई कामटा अगंत दिन में हमनी सहयोग देबै যাতে कि हमनी के काम गिला दुई हाँ एहे रकम सुंदर भावे हमनी निजर निजर মানে মেয়াদি পাটাপত্র গিলা পাবই। ठीक है, ठीक है, धन्यवाद देती मूल्यवान সময়টা देखले। यहाँ से हमनी विदाई लेबै। परवर्ती समय में हमनी के जी भी हमनी के जनगोष्ठी के जी भी खा खबर गिला देखे खातिर हमनी के चैनल के सपोर्ट करते रहबा, फॉलो करते रहबा बोल के अनुरोध रखली और यही मुहूर्ते मैं यहाँ से विदाई लेती। जय जोहार, जय आदिवासी, जय।